आम देश ना कौन हाँ भारत आम राज्य ना हाँ ओडिशा आम राजधानी भुवनेश्वर हाँ आम गाँ ना बगड़ा आ थाना सदर आउ जिला जिला कौन केन्द्रापड़ा कही पारनु तू आउ टिके टिके कहचु आउ ना कौन जेजेबापा ना कौन आ जेजेमा ना हाँ आ बो ना सुनीता हाउ आउ मामा ना मो ना आ बाबा ना बाबा ना कौन बाबा ना कौन कौन बाबा ना